देखो संगवारी हो, बड़े माँ हा अपन मइके ला हे भाई खजानी बना के, एखर बिरिया एक नंबर लगत, मस्त स्वादिष्ट। हाँ, डबकत हे आज के सब्जी मिठाई, तइसे लगत हे बा। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नवा ब्लॉग वीडियो में। और अभी मैं जावत हूँ अपन काम में, बहुत दिन बाद पेंटिंग में। तो दादी मन बैठे हैं, तो निकलता हूँ मैं यहाँ अभी धोधा जात हूँ पेंटिंग करे बर। बहुत दिन बाद काम मिलिस हे, मिलथे तब वो काय टाइम नहीं मिले तो कई घाव नहीं करो घलो संगवारी हो। तो आप मन आज के ब्लॉग में बने रहू, इंटरेस्टिंग होने वाला है वीडियो। क्या कर रहे हो तुम लोग? लाइट ला जलाना, ये वाले लाइट ला। मैं दाल बना के तैयारी करत हूँ, देखो। कने बनात हूँ, बांगन जल्दी से निकले। लाइट ला जलाना वो, ऐसे मस्त। वहाँ पे क्या कर रहे हो? रोटी सान रहे हो? संगवारी हो, अभी शाम के 5 बजत हे अउ खाना पीना बनना स्टार्ट हो चुके हे। तरफ का सब्जी बना चित्तू, का सब्जी बनात हे जी मैडम? भांटा के भरता बनात हे अउ देखो कैसे बनथे हमर घर के खाना पीना तेला। हे दे बनत हे भांटा के भरता हमर घर। भांटा के भरता, भांटा के भरता बनात हे जी। तो देखो संगवारी, मैं भांटा के भरता बनात हूँ। ऐसे बनात हूँ मैं ह कच्चा मसाला डाल के। आप मन कैसे बनात हो बताइए। मैं ह तो काम म गे रहेंव संगवारी हो, लेकिन काम ल कल करना हे ऐसे करके बोलिस तो मैं रिटर्न आ गे रहेंव, है ना। देखना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के हमर चित्तू सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी संझा के बेरा हरे अउ मैं बनात हूँ यहाँ खाना। जल्दी कम खाना बनात हूँ संगवारी हो, हमन तो जल्दी कम खाई, ओकर वजह से मैं पैना धर चुके हूँ। और ये पाछू साइड हमर ऐसे वाला चूल्हा रहे संगवारी, तो पाछू साइड में बनात हूँ भांटा के भरता। तो ओला मैं अभी भूजत हूँ संगवारी हो। तो ये तरफ देखो, आहत कहाँ के चियन ला डरे भैया मिट्ठू, आहती बर कर दे हेवय। अउ तो चलो संगवारी हो, बाबू का करत हे देख के आथन हमन ह, देख के आथन हमन ह। आ दे पाए हवय, सो गे संगवारी हो। ए दे बाबू ह टीवी देखत हे मन ह। ए दे हमर आती बर के घर, ए दे बड़े माँ संगवारी हो। और संगवारी हो, मैं गे रहेंव काम म, तो वहाँ ना मीटिंग चलत रहिस हे साहब मन के, तो मन बोलिस कि नहीं यार, कल ही आ जाबे ऐसे करके, तो मैं हाँ नहीं करे हूँ आज काम ला संगवारी हो, आज काम ला नहीं करे हूँ, तो कल आ। कल आबे के बोलिस गा, त कल लगाहूँ काम ला। संगवारी हो, ये देखो हमर घर के भैंस मन ला बंधा हे गा, चर के आगे हे। अभी शाम हो गए, 5, 5:30 लगभग संगवारी हो। तो ये हरे हमर घर के भैंसी, भैंसी हरे गा। संगवारी हो, अभी मैं आ गे हूँ छत में, अउ शाम के समय के हमर गांव के व्यू ला देखो कैसे हे। आप मन ला यहाँ से चढ़ के दिखात हो, यहाँ के व्यू कैसे दिखत तेला। ये देखो कुछ इस प्रकार से व्यू से संगवारी हो हमर गांव के। तो देखो कुछ इस प्रकार से हे संगवारी हो हमर गांव के व्यूज ह। ये दे, देख सकथो भाई, ओ तरफ नदी हवय, अउ ए तरफ भी नदी हे संगवारी हो। और यहाँ पास बनावत हे खाना पीना ला, देख सकथो। संगवारी हो, अभी शाम के समय हो चुके हे अउ हाथ कुकरी ल देखा तो संगवारी हो, कामा चघे पठेरा म तेला हाथ बंधाए में रवा मत चघेगा। हाथ अभी नहीं पका हे मन खाना पीना का। ये दे, वहाँ पे कहाँ देखो संगवारी हो, बड़े माँ हा अपन मइके ला हे भाई, खजानी बना के गुड़िया एक नंबर लगत, मस्त स्वादिष्ट। हाँ, डबकत हे आज के सब्जी मिठाई, कइसे लगत हे बा? दुबिया का कहिथे एला? बिड़िया। हैं? बिड़िया। बिड़िया। आप मन डाहन का कहिथे संगवारी हो, कमेंट करके बताहू। एला हमर डाहन बिड़िया कहिथे, मैदा पिसान के बने अउ चाशनी। हमर कैमरा क्वालिटी ह कइसे आथे का, हमर आईफोन ले लगही संगवारी हो, तब एक नंबर आही, है नहीं? तो चलो संगवारी हो, आज की वीडियो ला यहीं पास एंड करथन। अउ आज के हमर छोटे से वीडियो आप मन ला थोकन भी पसंद आइस होही त लाइक से सब्सक्राइब कर दू। मिलबो अगला वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।